कबहूँ कबहूँ भाषा को ऐसो कछु साइड इफेक्ट निकर जात। एक जने आए सो एक दुकान पे, कहन लगे कि भैया कार्ड छपने। सो ऊके होने तो भैया की शादी, ऊ में हते एक जने उनके जीजा जू छतरपुर वाले। सो वही लड़का को नाव तो बता दे, बिटिया को नाव पता नहीं है। सो हमने कही एक काम करो, फोन लगा के पूछ लो। सो उनने फटाक से जीजा जू ने फोन लगाओ और कहन लगे, सो उते से कोनो बाल बच्चे ने फोन उठाओ, दुल्हन पक्ष के फोन लगाओ, उते से उठाओ कोनो बाल बच्चे ने। कहन लगे, बहू को नाव बताओ, बहू को। सो उनने फटाक से बता दओ कि कांति नाव। और बे कार्ड छपत ते हमाए ते। सो दमांद संग लिख गओ कांति, दमांद संग सास लिख गई। बहू की जगह बोल दई बऊ। ऐसी छतरपुर की भाषा है, सुने आप। ऐसे एक छतरपुर को आदमी पहुंचो, सो इनसे कहन लगो, इनको एक ऊने सिस्टम देखो तो सो सिस्टम देख के जो रोजगार को धंधा तो बहुत अच्छो है। और कहन लगो कि आज हमने ऐसो कछु देखो तुम्हारे उते। सुनियो आप और समझियो और गुनियो। अरे मैंने तोरी बहन पे देखे गोरी। का देखे? तुम बहन की ना कहो, हमारी कहो, सुन लई। नहीं, नहीं, ऐसे कैसे? केवल समझवे में अंतर है बस। अच्छा। अरे मैंने तोरी बहन पे देखे गोरी। अब बिलात लगो, ऊ सामान की कौन कमी है? क्या? एकड़ 2 एकड़ में लगो पन बेसरो। अरे मैंने तोरी बहन पे देखे गोरी, ओ कईयक लड़का चढ़े ओवरिए री। मैंने तोरी बहन पे देखे गोरी, कईयक लड़का चढ़े री ओवरिए री। हमारे परम सम्मानीय कवि महोदय अनारी भैया को लिखो दीजिए जो। बैठो है तो अपन बेसो। अनारी भैया मझगवां, अनारी चौधरी जी, जो लड़का कबहूँ गीत गलत नहीं लिखत, बस केवल अंतर होत आपकी भावनाओं में और समझवे में। इतनो अच्छो अर्थ बैठा रहा, आपको कहूँ गीत के शब्द या गीत की लाइन कहूँ गलत ना मिले। कहन लगो, सुनो भौजाई। सुनाओ ना। लड़का होत बड़े उबारे। अच्छा। भाई जब बगीचा लगी है तो लड़का तो चढ़ेंगे। और का? लड़का होत हैं बड़े उबारे, कई लटके कई, कई लटके कई पकड़े ठाड़े, कई तो हो जावे बेयारे, कई तो हो जावे बेयारे, कई तो हो जावे बेयारे। और कत बहन खपा गए बे तो अकेलो। बहन खपा गए बे तो अकेलो, भग आई ते घर। देखो, ताली बजा दो। आप जो सोचो कि इतनो बड़ो मंच छोड़ गए। भाई नेगरी बजावे आ रहे हैं। अच्छा। ले भैया, ये परम मौसिया की तरफ से धर ले, 21 रुपये। क्या बात है। वो धूरन भैया की तरफ से और जे चाचा जी हमारे, उनकी तरफ से 21 रुपये। भाई राजा। सुनाओ। वो तो बताओ, तुम कह रहे, और तुम ओते का करत रहे, तुमने रखवारी नहीं करी क्या? रखवारी कछु नहीं, हम जो बता रहे कि कर लो, हो जात तुम्हारा। नहीं, नहीं, ओते अगर हमारी बहन लूटी जा रही तो तुम्हारी बहन तो सोई जात ही हती। मैं ओते पनबेसी कैमरा लगाए रहा हूँ। अच्छा। ऐसे कैमरा तो लगाए रहे हैं इनके भैया। सही कह रहे हैं। इसे उनने अच्छो मौका पाओ, ऐसो मौका पा गए परवेश रे। उनने अच्छो मौका पाओ, बे तो रहे लगाए दाँव, बे तो रहे लगाए दाँव, तुमने कछु समझ ना पाओ। तुमने कछु समझ ना पाओ, तुमने कछु समझ ना पाओ। और लगे पहले से रहे कटैया, पहले से लगे रहे जुगाड़ में। लगे पहले से रहे कटैया, आज नहीं अब बहन मेरी, गोरी सैयद लड़का चढ़े मेरी। यही से लिख रहे भैया, नारी भैया। जी के लड़का लगत पछारे, जी के लड़का लगत पछारे, देखत बे अंधियारे उजियारे। और चोरी की रात को जग ना पाए, चोरी की रात को जग ना पाए। काट अनारी बिही की बगिया, बिही के पेड़े, जो पूरी बगिया लगी। जोन जे ओरे खड़े, जे ओरे तो नहीं गए रही चोरी करबे। ये तो सब पहुंच जाए जब इतनी अच्छी बहन पे चढ़ गए। अच्छा। जो पहुंचे आसाराम। ये काट अनारी बिही की बगिया, उजरी तोरी सारी। अरे मेरी, मैंने थोड़ी पे देख गोरी, कहिया। आराम से। इकी शकल देख लीजिए। जो ई पनबेसरे को भतीजो बा, वो जो कक्का है, कक्का भतीजे की बिगड़। परम मौसिया की। और मौसी कितने हैं? पागल है, थोड़ी है मौसी, मौसी भी बैठी, देखो, देखो, ओए, ओए नजर मारो, बिल्लो। मैंने तोरी बहन पे देख गोरी, कई लड़का चढ़ोगे। अरे रे, मैंने तोरी बहन पे देख गोरी, कई लड़का चढ़ोगे। अरे रे, मैंने तोरी बहन पे देख गोरी,